हेलो। हा, देखो भाईयो, रातेती आबे लगस जे आपण विमला मामी जेर नामदानेरो कार्यक्रम सारी रातेती हरिभक्त परायण सुखदेव महाराज, हेलो। आणि, हेलो, हेलो। नामदेव महाराज, हेलो। अशोक महाराज, ये से एक भगवानेर नामेरो भजन चिंतन जेन के दिने, नामासिंह कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. करताणी वो भगवानेर नामेरो भजन वो जे हमार मामीश्री आत्मान चिरकाल सुख शांती मळणू करताणीन ओर नामेरो ज्ञानदान वेगो। अब अन्नदान वेवाळो छ, थोडी संधी आपणेन मळीच तरी भगवानेर नामेर भजन करा। सद्गुरुनाथ महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा की जय। राजा रामचंद्र भगवान की जय। श्री जगदंबा आदि माया। अरे गुरु पर छाया तारी कृपा रे देवा भाया। करू विनंती कृपा तारी समाजे पर रे। आओ श्री जगदंबा आदि माया। अरे गुरु पर छाया तारी कृपा रे देवा भाया। करू विनंती कृपा तारी समाजे पर रे आए। आओ धर्म नीती ज्ञान कळेनी। कोई भगती सामू वळेनी, आगाऊ धंदा छोडेनी सेवा भाया। करू विनंती कृपा तारी समाजे पर रे आए। आओ धर्म नीती ज्ञान कळेनी। कोई भगती सामू वळेनी, आगाऊ धंदा छोडेनी सेवा भाया। करू विनंती कृपा तारी समाजे पर रे आए। आओ। पांडुबाई बंकट जाधव, 50 रुपया भेट, तरी धन्यवाद। हा, मंगीलाल परशुराम जाधव, रेवाळो नांदा तांडा, ओरे सामती सुद्धा 21 रुपया भेट, तरी धन्यवाद। करताणी ये सेवा भाया, तोन केना के धर्म नीती ज्ञान कळेनी, कोई भगती सामू वळेनी रे सेवा भाया, आगाऊ धंदा छोडेनी करन तोन वंदन तोन। करन कच श्री जगदंबा आदि माया, अरे गुरु पर छाया तारी। करू विनंती कृपा तारी समाजे पर। आओ छोड गुरुन कत चलेगो, तारे समाजेन काई केगो तारी। कृपा रे सेवा भाया। करू विनंती कृपा तारी समाजे पर। रे आए। छोड गुरुन कत चलेगो, तारे समाजेन काई केगो रे तारी। कृपा रे सेवा भाया। करू विनंती कृपा तारी समाज ज्ञान दे आए। हे सेवा भाया, हमार समाजार उपर एक जको ते एक ध्यान रकाड। पान भाटारो वाजा। जेर वजा नाको, वा, करताणीन हमार समाजेन एक मार्गदर्शन मळो। हावनी, हावनी। नाम क, नाम क, टाइम गो। नाम काय? हा, हमार भजने बदल सुदाम धनसिंग राठोड, रेवाळो सिरपली तांडा, जेरे सामती 11 रुपयार भेट, तरी धन्यवाद। जेन कच, हा। धर्म नीती ज्ञान कळेनी, भक्ती सामू कोई वळेनी, वा। आगाऊ धंदा छोडेनी रे सेवा भाया, हा, हा। हमेन मार्गे माईती जे बाजून काढ, करन तोन वंदन तोन। वंदन। करन कच सुरुवात करूचु गणेन। गौरी रे नंदन रे। हे महादेव पार्वती रे बाळेन। चरणी मा तो मेलो। जेन के दिने, कब के बिछड़े कब मिले कब मिलावे राम, कृपा भई वो रघुनाथ की तो जब मिले तुम हम तुम। हाँ। सुरुवात करूचु गणेन। शिल्पाबाई सुनील चव्हाण, रेवाळो शिवनगर बेंद्री तांडा, एरे सामती 21 रुपया भेट, तरी धन्यवाद। करन कच सुरुवात करूचु गणेन। महादेव पार्वती रे बाळेन। ए चरणे मा तो मेलो। कब के बिछड़े कब मिलावे, जना भळिया राम रे। हे कृपा भई ओ विमल मामीरी। हे जना भळे तम हमारा। सुरुवात करूचु भजन, गौरी रे नंदन रे। ए महादेव पार्वती रे बाळेन। वा, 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 चरणे मा तो मेलो। हे कब के बिछड़े कब मिलावे, हे कना भळिया राम रे, हे कृपा भई ओ विमल मामीरी, हे जना भळे तम हमारा। सुरुवात करूचु भजन, गौरी रे नंदन रे। हे महादेव पार्वती रे बाळेन। हे चरणे मा तो मेलो। जरा म उच्च स्वर चढर गोजे महाराज हाई करो जोरती। कतो काई, कब के बिछड़े कब मिले कना मलेवे राम। कृपा भई वो विमल मामीर जना भळगे तम हम। ई आज एक दन जीवन सासिवंत छ। हवा, हवा। जेर माईती आयवाळो आणि जायवाळो छ। हा, हा। पण दुबार भळेवाळा छेनी महाराज आपण आब। छेनी। हा, हा। कतो कु, हा, हा। ये सासिवंत जीव माईती जर नासिवंत चलो गो, तो ई मनक्या होटो फरन भळे केन भरोसो छेई। सद्गुरुनाथ महाराज की जय। करन कच, कबीरा तेरी झुपड़ी रे कलकत्ते के पास रे। हाँ, कबीरा तेरी झुपड़ी वो कलकत्ते के पास रे। हाँ, कबीरा तेरी झुपड़ी रे कलकत्ते के पास रे। पाडी रे। आओ, धन केळू ब्रह्मानंद स्वामीन विचार किदो रे मनेन। अरे भाई बाबा। ऊ तो चालो जारो भगवान, भगवान मारो। कबीरा तेरी झुपडी रे, कलकाटे के। कबीरा तेरी झुपडी को। आओ, ब्रह्मानंद स्वामी विचार करन चलो जारो कबीरदासेर घरेन। अरे भाई बाबा। चलो ऊ जारो रे गलकाटे के। कबीरा तेरी झुपडी को। आओ, जादू जादू विचार करन मने माई शोध लगाडो भगवान। अरे भाई वाह। कबीर छेनी ओरे झुपडी मा, विचार किदो ओरे मने मा। वाह, वाह। चलो ऊ जारो बो गलकाटे के। हाँ, कबीरा तेरी झुपडी। आओ, धने विचार किदो मनेन ब्रह्मानंद स्वामी चलो गो कबीरदासेर झुपडी कन। अरे भाई रे। हे वाट ऊ चलो रे। हाँ, जान देख लागो रे। जेन के दिने कबीर कुत्ता राम का मोतिया नाम धराए। गल्ले दोरी प्रेम की तो ज्या खींचे वा जाए। जाए, वाह, वाह, वाह। करन कबीरदास महाराजे कन हा, हा। ब्रह्मानंद स्वामी चलो जारो छ। जारो छ। आणि विचार किदो। हा, हा। विचार करताणीन वो झुपडीर कन जारो छ, झुपडी कन। जारो छ। हा, धनु लखा जाधव ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट, शंकर धनु जाधव ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। करन ब्रह्मानंद स्वामी चलो जारो वाट झालन विचार किदो मने मने मा। अरे, अरे भाई वाह। देख लिदो कबीरदासेर झुपडीन, पण कबीरदास छेनी ओ झुपडी मा। ये बोल भाई बोल। देखन विचार किदो रे। कबीर तारी झुपडी गो। आओ, कबीरदास लोगो झुपडी रे कन, विचार किदो कबीर रे झुपडी देखन। अरे भाई वाह। कबीर महाराज छेनी ओ झुपडी मा, विचार करताणी लेख लख नाको भगवान। भाई बोला। काई लेख लखो रे। तेरी झुपडी रे। आओ, झुपडी देखताणी विचार किदो मनेन ब्रह्मानंद स्वामी लेख दिनो लखन। अरे भाई वाह, वाह। काई लखो विचार किदो। हा, हा। विचार वत किदो वो। हा, कबीरा तेरी झुपडी रे। जना कबीरदास महाराज। हा, बळवंत कैलास जाधव नांदा तांडा 11 रुपया सप्रेम भेट। प्रतीक्षा बळवंत जाधव नांदा तांडा 11 रुपया सप्रेम भेट। मारुती बाबुराव जाधव नांदा तांडा 21 रुपया सप्रेम भेट। पंडित शंकर राठोड नांदा तांडा 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। देखो जना कबीरदास महाराज ओ झुपडीर माई छेनी। हा, हा। ब्रह्मानंद स्वामी कचको ओ झुपडीर कन चलो गो। आणि ऊ एक लेख लखन दिनो छ, लेख लखन दिनो। केन? हा, ये भजने बद्दल नामदेव महाराज येरे सामती 51 रुपया विजून दिनो छ। जे विजून कोनी, बीबीचंद महाराजेन दिनो छ वाटत। अरे, खिस्याम घातले रे। तो विजून दिनो ये, तरी धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की। जना एक जन ब्रह्मानंद स्वामी कजको, वो कबीरदास महाराजेर झुपडीर उपरे असो लेख लखो। वाह, वाह। कबीर तेरी झोपड़ी गलकंड के पास केताणी लगदेन चलोगो, लगदेन। चले गो। कबीर छेनी ओ धन घर, विचार मने मने मा कर। वा रे भाई रे। होटो फेरताणी आयोच घर, विचार किदो मनेम जोरदार। वा, वा, वा। लारेर धन जाणो रे। कबीर तेरी झुपडी रो गलकाटे के। कबीरदास छेनी ओ घर, ओ दन विचार किदो जोरदार। अरे भाई रे। ब्रह्मानंदेर लेख सामळीदो सुंदर, आंगेर वाकेर विचार करणू क लागो जोरदार। वा, वा, वा। काई लेख लखो रे। कबीर तेरी झुपडी रे। आओ, जना पछ ब्रह्मानंद स्वामी के जको कबीरदासेर झुपडीर कन चलो गो। जायेर बाद विचार किदो। क लागो कबीरेर झुपडी मा कबीर छेनी। हा, हा, हा। तो एन लेख लदिनो, कबीर तेरी झोपड़ी गलकंड के पास। वा, वा, वा। जना ऊ विचार किदो, भा क लागो कोई तो भी संत मंत आगे विय। हा, हा। आणि मन ई वाक्य देनाकोच क लागो, आंगेर विचार काई करणू, ई मनेर माई सोच लिदोच, सोच। पण कबीरेर झुपडी गलकंटकेर पास क जको, चारी वडीती वेती दकान, गोड बाटेर वेतो मंदिरेर माई भेन। अरे भाई रे। एक कबीरदासेर मंदिर रहू। हवा, हवा। वो एक मंदिर जाणतो तो वन। हवा। पण चारी वडीती अवघड वाटेर लोक र। हा। पण ओरे माई क जको विचार करतानी कबीर लेख लखो भाव। कबीर तेरी झुपडी रे। धने विचार किदो कबीरदास भेन, वजी लेख दिनो मुणांगा आंगेर अक्षरे मा जानम। अरे वा वा। काई लखो महाराज? हा, हा। कबीर तेरी झोपड़ी गलकंट के पास, कुण ब्रह्मानंद स्वामी लखनाको। हा, हा। पण वो जागेर उपरिया, जो करे वो भरे क लागो। हा, हा। भगवान तुम कहूँ उदास, तुम क्यों उदास। करतानी वो भगवानेर नामेर भजन कराशे। गुरुनाथ महाराज की जय। राम नाम जगे मा सेती मीठो छ। देव नाम जगे मा मीठो छ। हरि नाम जगे मा मीठो छ। आओ नाम भजो तो वालिया गोळी, सुके लकडान फुटगी डोळी रे देवा। हरि नाम जगे मा। आओ नाम भजो तो वालिया गोळी, सुके लकडान फुटगी डोळी रे देवा। हरि नाम जगे मा। आओ, जेन के दिने नामासिया कीर्तन साधन पायी सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। हे भगवान, तार नामेर माई आवडी ताकद छे। तो वाल्मीकि कोळी क जको ऋषी बणगो। करन वो नामेन गावा, नामेन। हे नाम भजीती मीराबाई, पांडुरंगेन कन बलाई रे हरी। देव नाम जगे मा। नाम भजीती मीराबाई, जेर रोया मरुद बणाई रे ना। हरि नाम जगे मा। आओ नाम भजीती सकुबाई, पांडुरंगन धोळ धोराई रे देवा। हरि नाम जगे मा। आओ नाम भजीती सकुबाई, पांडुरंगेन धोवाळो धोराई रे। हरी नाम सगेमा। जेन के दिने भगवान की लाठी आवाज नहीं देती। हे भगवान, तार एक लकडी मारो जको, मनक्या लकडी मारो जको कळ जाय, पण तार लकडीर चोट कळे देनी। करताणी भगवान तार लाठी आवाज देनी। करन एक नामेर माई बाई मनक्या सुद्धा नाम भजगी। जेर जेर अमृत करनाको करताणी तार नामेम ताकत, करन तोन वंदन तोन। हे नाम भजीती जनाबाई। छळान विठ्ठल बोलाई रे देव। हरी नाम जगेमा। नाम भजीती जनाबाई। छळान विठ्ठल बोलाई रे देव। हरी नाम जगेमा। जेर सारू, हे भगवान, तार नामेर माई आवडी ताकत छ। पण हमारे बळ पडे बोलेती, कजको हम ये मायार माई तोन भूल जारेचा, करताणी तोन तार नामेरे गजर करेचा, पण एन कच बोली रे बोलाला। चाल रे शिकाला। हे 9 मासे बाप। हे माता उदरे मारे याडी रे पेटे बाप। जना कीदो करार। देव काढे सभार। हे कोनी भूलू तारे नामे नाले। बोली रे बोला। चाल रे शिकाला। हे 9 मासे। ए माता उदरे। जना कीदो करार। देव काढे सभार। कोनी बोला बोली रे बोला। चाल रे शिकाला। ए माता उदरे। जना कीदो करार। देव काढे सभार। कोनी भूलू तारे नामे। हे भगवानेन आवडा ध्यान करेचा। बोली रे बोलल, चाल रे शिकल। 9 मासेर माई, माता उदरेर माई, याडीर पेटेम जना कीदो करार। देव काढे सभार, कोनी भूलू क लागो तारे नामेन तारे नामे। जना पचे, 9 मीना 9 दन। हे माता उदरे मारे याडी रे पेटे बाम। हे मूत्र कुंड नकर कुंड। दोई चारी वाडी रे नाम। ध्यान कीदो जना बापू प्रभु देवे नाम। हकरे मारेला। चाल रे शिकला। हे भगवान, क लागो, म एक याडीर पेटेर माई छू, पण याडीर पेटेर माई वलटो टंगरो छू। एकडीती मूत्रकुंड छ, एकडीती नरककुंड छ, जेर माई वलटो टंगरो छू। क लागो, हे भगवान, ये दुर्गंती माईती मन भार काढ, सदोदित तारो नाम कोनी भूलू, कोनी। करताणी वो भगवानेन ध्यान कररोच, ध्यानम। हा, मंगीलाल परसराम जाधव, नांदा तांडा, 21 रुपया सप्रेम भेट। अंकुश मारुती जाधव, नांदा तांडा, 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। तो ये भगवान, ये दुर्गंधी माईती मन भार काढ, करताणी तोन वंदन, तोनम। हे नवमी ना नवदनम। हे पूर्ण भरागे। भगवानेन ध्यान कीदो, बार निकळ गे। हे कोनी आयो देवेरो नाम नी रे बोली रे बोला। चाल रे सिगल। कोनी बुलाता रे ना बे, ना रे रे। आओ माता उदरे माती आवगो भार। जना कोनी कीदो देवेन केरो तकरार। कोनी कीदो कलागो करतार नामेर करार। कोनी भूलो, कोनी नाम लेवाळो कलागो। करताणी ओ भगवानेन तारो नाम कोनी लिदो करताणीन जलमगो जनास के लागो। आन ले लागो लाम लाम नी रे बोली रे बोला। चाल रे सिगल। कोनी बोलू तार नामे। हो, जगद्गुरु सेवालाल महाराज की। और क्या? आजो।